AB plus इसका। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ना, ले, ले, हटाओ, ले, बाद में बताओ। हाँ, ले, चलो। त जय जोहार संगवारी हो, हमन आ चुके हैं अपन नया वीडियो में। त एमा हमन, यानी कि हमन के दू झन देख सकत संगी बैठा हवय। ए हरे आर्यन भोला, निकनेम भोला। अउ ए हरे लोकेश, अउ एला मैं कथों लुढ़ू अपन तरफ से, है ना? त संगवारी हमन से अभी अभी पास होय हवय कदवा, एमन 10वीं ला बहुत बढ़िया तरीका से, बढ़िया नंबर से पास होय हवय। त एमन कर पूछना चाहत हूँ मैं हा कि कैसे कैसे पढ़ाई करे, कैसे एजुकेशन ला एमन करे हवय, अपन साल भर में का का मेहनत करे हवय तेला। त भोला, अब तुँहर से बहुत अकन सवाल पूछना, चार पाँच ठन। त तू सबसे पहली बतावा, तू साल भर में कत्ता पढ़े रहे, तेला बतावा, कै महीना पढ़े रहे? साल भर में शुरू शुरू नी पढ़त रहे, शुरू शुरू ही बक बक में निकाल देत रहे टाइम ला। हाँ। त हाँ, पता चलिस कि पास होय ला ऐसे ऐसे लागथे, पढ़े सढ़े ला, ट्रिक वाले त नाने नाने कोई करा ला, संगी मन करा ला। हाँ, हाँ। त हाँ, पढ़े के चालू करे संगी। हाँ, हाँ, अब हो गया ना? हाँ, त देख सकत है आप, ट्रिक व्रिक लेके पास होय कदवा। बतावा, अब तू कैसे कैसे पढ़े है, तू तो बतावा कछु। अब बस पुस्तक खोल के बैठे रहथन। कै महीना पढ़े है? शुरू शुरू तो उसने भोला कहिस, इसने मतलब कि शुरू शुरू इसने ही बक बक म निकाल देहन। हाँ। फिर तिमाही परीक्षा होय के बाद पता चलिस कि दुनिया भर के लंदर फंदर होथे, प्रैक्टिकल स्रैक्टिकल, तो सब चीज ला लिखे लाखे, लिखे हन। त हाँ, बताइस कि मतलब इतना इतना परसेंट चाहिए त पास होइहा, इतना इतना नंबर चाहिए करके। तहले एक झन संगी रहिसे हमार, जे हा बहुत खास फ्रेंड रहिसे, ते बताइस प्रबोध के बारे में। तो ओला लाइन कर देवा प्रबोध ला। कै महीना पढ़े? ओला 4-5 महीना पढ़े हन, तो ओला पढ़ के पास होय संगवारी हो मैं ह। अब रहा, तू कहे हवा लंदर फंदर करके प्रैक्टिकल लेके, प्रैक्टिकले वजह से तू पास होय, तू बता दे रहा, तुम्हारा सुना दिला। हाँ, अब कै कै परसेंट से पास होय? अरे, का खून सून निकल के का यार? ये देख सकत अभी बकबकाई करत रहिस हवय, दो में रोज झुलवा में झूलत रहिस हवय, बाइसेप्स वाला में, ये तो खून फेंका गे हवय कर। तब बता, कै परसेंट से पास होय? 66। 66? बहुत बढ़िया। हाँ, अउ तू संगवारी कतना नंबर पास? मोर हा उतना ज्यादा नहीं है, मोर हा 52 है अभी। 52? अरे 52 फुल है यार, 52 फुल है, पूरा चीर दे अभी। सोचथों त आजकल के दिन में कमे थे। अउ दूसरा सवाल हरे हमर भाई के, त अभी तक हम यानी 10वीं पास होय हस, है ना? त 10वीं में तोला कौन कौन सा सब्जेक्ट बहुत बढ़िया लगा है, कौन सा टीचर बढ़िया लगा है, बढ़िया पढ़ाए, त बता सकत हस? सामाजिक विज्ञान अउ गणित। हाँ। गणित ला दिलचंद सुमन सर के नाम एक नाम के टीचर ह पढ़ाए, जो गणित ला बहुत अच्छा तरीका से समझाए, बढ़िया अच्छा से पढ़ाए। अउ सामाजिक विज्ञान सी के डनसेना, बहुत अच्छा से पढ़ाए, पूरा एक एक हिस्ट्री बताए। वो दोनों सब्जेक्ट मोर 10वीं क्लास में अच्छा रहिसे, अच्छा नंबर भी आए ओमा डिस्टेंस से। ठीक है, बहुत बढ़िया। ज्यादा खुश होके बात आए, मतलब आए, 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 गलत नहीं कहना है कदवा। हाँ जी, अब तुहार बताओ, भोला राम। वही सोचे, अउ सबे कोई जात पढ़ाए मोल बढ़िया। हाँ, सब जी पढ़ाए ना? हाँ, सब झन पढ़ाए। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, हाँ। अउ गणित सर ला, गणित वाला सर बढ़िया भी पढ़ाए, सामाजिक वाला बढ़िया समझाए है का हमन ला, अउ सिखो देवाए ऐसे ऐसे बढ़िया से लिखा, हाँ। डीपी बुक में झन जावा करके। अउ गणित के प्रश्न मन ला यानी कि सॉल्व कर सक जावा? सॉल्व, सर अब सिखाए हमन ला सॉल्व करे, शुरू शुरू जात रहेन त डरात रहेन, त सर बताइस डरिहा सिरिहा मत, ऐसे ऐसे हो करके, त धीरे धीरे हमन के माइंड में घुसत गिस गणित हा। हाँ, हाँ। हाँ, लेवा त बतावा तू, हाँ, ए प्लस, नहीं, ए बी के होल स्क्वायर बता देवा। ना, अभी बता नहीं, नहीं, एक कुछ बोल, नहीं पता होई त नहीं पता बोल देवा। अभी उसने बता नहीं सकन, काबर अब तो हाँ। थोड़ा थोड़ा पढ़े बर लागथे का देवा घर में। पढ़े बर लागथे। हाँ, तू बता दे, लेवा का का बड़बड़ात हे। बता दे, ए बी के होल स्क्वायर बता दे। A square plus B square plus 2AB। बहुत बढ़िया, शाबाश। जान डाला? हाँ, बताओ। जानत रहे थोड़ा। अब बताओ, अब बताओ। ताकि थोड़ा अब सुंदर, अब बताओ ना। AB plus इसका। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ले, ले, हटाओ, ले, बाद में बताओ। हाँ, ले, चलो, ठीक है। संगवारी हो, तुमन नहीं जानत हो या जानत हो, तुमन कमेंट करो फटाफट, हमन ला पता चल जाही। तब 10वीं पास हो गया, ठीक है, अच्छा नंबर से पास हो गया। अब आगे कौन सा स्कूल में पढ़िया, का लेके पढ़िया, चलो बता सकत हो? ना, अभी तो मन में ठाने हन, पर वाला अभी बता नहीं सकन। हाँ, हाँ। उहें पढ़बो स्कूल में, पर अभी कौन सा सब्जेक्ट लेके पढ़बो, ओला नहीं बता सकन अभी। अभी थोड़ा मन में हवे चॉइस हा। ठीक। अब तुम बता दो। मोरो वही कहना है, काबर कि अब पढ़ना तो वही स्कूल में है, लेकिन अब पापा हा कौन सा सब्जेक्ट लेके पढ़े कहत हे, तेला वही डिसाइड करही। खैर, तो मैं बायो लेके पढ़ना चाहत हूँ, मोर हिसाब से वही पढ़े कही है, बायो लेके पढ़ना चाहत हूँ। तो गणित काबर नहीं लेके पढ़ना चाहत हो? नहीं बता सकत है, गणित काबर लेके नहीं पढ़ना चाहत हो तुमन? गणित में संगवारी हो त मन नहीं लागे, मन नहीं लागे का, मतलब गणित ह थोड़ा समझ से बाहर रथे ना, त गणित में ज्यादा दिमाग खपाए लागथे संगवारी हो। अउ ओतका कन पढ़न त नोहन। त आर्ट भी ले सकत हा, आर्ट लेके IAS, IPS कुछ भी बन सकत हा तुमन, बहुत बड़े बड़े पोस्ट है एमन। त बायो लिहा यानी कि नहीं, डॉक्टर बन के, हाँ, समाज सेवा करना चाहत हा। त बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सोच है संगवारी हमन के। अब तुमन का का लिहा अभी 10वीं 12वीं पास होय हा, आगे का करना है, चलो बता सकत हा, कमेंट में जरूर लिखा। त हो बतावा, तुम बतावा मोला, फ्यूचर में का का बनना है, चलो तुम बतावा। फ्यूचर में तो अभी उतना ज्यादा सोचे नहीं हन। नहीं तो अभी सोच लेवा ना तो हो, अभी ले सोच लेवा थोकन जाना। हाँ, हाँ, सोचत हन माने अभी ये लेके अउ सोचबो बाद में। अभी बहुत दिन हे सोचे में, अभी मिला। का लेके सोचे? का लेके सोचे? कुछ भी लेके सोच सकत हन अभी। देखो संगवारी हो, भोला राम अपन यूट्यूबर तो नहीं बनिहा? बन भी सकत हन, कोई भरोसा नहीं। उनके यूट्यूब चैनल हे, मोनेटाइज हो जाए हे, पता नहीं अब मोनेटाइज 2 दिन बाद होही। हाँ, मोनेटाइज भी हो सकत हे, तो हमन यूट्यूबर भी बन सकत हन अभी। बन सकत हन। हाँ। बन सकत हन ना? माने बन जाबो, हाँ, अगर मोनेटाइज कर दिही ता। हाँ, अउ आगे हमन के वीडियो कैसे डलाही, तेला बता दो। अगर मोनेटाइज हो जाही ता हमन डेली डाले कोशिश फिक्स करबो एकदम। हाँ, फिक्स। ठीक, ठीक। हाँ। पूरा रोज। ता संगवारी, अब हो गे कदो हमन के जितना भी इंटरव्यू लेना रहिस हवय। अरे हमार आर्यन, अउ आया ना? हाँ यार। अब ये लोकेश, हमार लोकेश भाई, त अब हमन के इंटरव्यू इही जग खतम होथे संगवारी हो। त संगवारी हो, अब हमन के इंटरव्यू इही जग खतम होत हे कदो। ए हरे हमार आर्यन भाई, अउ ये लोकेश, ठीक है? त हमन के अब इही जग वीडियो खतम होत हे कदो। हमन अब 4-5 साल के नहीं, मतलब छठी सातवीं पढ़त रहेन, तिहानी वीडियो बनात हवन, हमन के वीडियो जाके देख सकत हे। एक साथ हमन तीनों चारों कोई अउ बाकी हावय के दाते मन संग वीडियो बनात रहेन कदवा। अब आगे भी बनात रहबो, अउ हमन के जो आगे के फ्यूचर हावय, तेला तो अभी मैं 10वीं पढ़त रहिस हमन दोनों झी, अउ मैं 11वीं पढ़त रहेन, अब आगे 12वीं हे, हमन के 11वीं हो जाही कदवा, तब आगे थोकन महत्व देहे लागही कदवा, 12वीं हे, अब हमन के 11वीं हे। त ठीक है संगवारी हो, अब अगले वीडियो में मिलथन कदवा, त वीडियो ला लाइक करा, कमेंट करा, अउ जल्दी जल्दी कमेंट करा, ठीक है? अउ कमेंट जल्दी जल्दी ठीक से कर दिहा संगवारी हो। हाँ, हमू कहा, हाँ, कमेंट ला कर दिहा, अउ वीडियो ला लाइक कर दिहा, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, नया होइहा ता। बाय बाय, टाटा, अब मिलथन अगले वीडियो में। जय छत्तीसगढ़। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।